राम राम सभी भाइयां ने। मैं आपके बीच भजन गायक हरसुख लटियाल, गांव हरिमा, जिला नागौर, राजस्थान। भजन गायक हरसुख लटियाल पेज माथे सभी भाइयां रो घणो घणो स्वागत है। आज आपके बीच सेन भगत की कथा, बहुत अच्छी कथा है। शेयर मार दीजो, शेयर कर दीजो ज्यादा से ज्यादा। बहुत बहुत धन्यवाद शेर बोबिया साहब, अर्जुन नाथ योगी भाई, राम राम भाई अर्जुन नाथ योगी साहब, लीला चौधरी सी, बहुत बहुत धन्यवाद। वीआर सियोल साहब, उदाराम जी चौधरी मेरे अजीज मित्र, राम राम। मूलाराम जी साहू, मूलाराम जी राम राम, बहुत बहुत धन्यवाद आपने। वीआर सियोल, भोमाराम जी जाट चौधरी, बहुत बहुत धन्यवाद। नेमीचंद जी मेला साहब राम राम, बीदासर से मेरे अजीज मित्र प्रेम जी झाड़वाल, श्रवण जी, रेली राज, जगदीश जी राम राम, रामलाल जी ज्याणी साहब, ओम प्रकाश जी, गणेश जी चौहान, नारायण जी सारस्वत साहब, बहुत बहुत धन्यवाद आपने। भोमराज जी, वेद प्रकाश जाट खारी कर्म सोता, बहुत बहुत धन्यवाद। प्रेम जी भादु, अर्जुन नाथ योगी, मूलाराम जी साहू राम राम भाई साहब, राम राम, बहुत बहुत धन्यवाद। राम राम मंगलाराम जी, कैलाश जी, वैष्णो, बगदाराम जी राम राम साहब, कैलाश जी, वेद प्रकाश जी, हनुमान सिंह जी रजावत साहब राम राम, ताजू राम जी जाट पांचू, बहुत बहुत धन्यवाद। नेमीचंद जी मेला प्रणाम, गुरु प्रणाम, बहुत बहुत धन्यवाद। खुश रहो, मौज करो। प्रकाश जी, कैलाश जी, मूलाराम जी जाट, आप सभी भाई शेयर कर दो ज्यादा से ज्यादा। बहुत बहुत धन्यवाद। मात्र 1 मिनट के अंदर 400 से पार आप। पूनाराम जी, पूनिया बालूराम जी, बहुत बहुत धन्यवाद। होनाराम जी दहिया साहब, दोलाराम जी सिरवी, कैलाश जी वैष्णव, बालाराम जी, जगदीश जी सेवर वड्डू से राम राम, बहुत बहुत धन्यवाद जगदीश जी। सत्यनारायण जी तेली साहब राम राम, करताराम जी साहू, दीपक जी सुतार मेरे अजीज मित्र राम राम, श्रवण राम जी, भियाराम जी सारण, दिनेश जी नागोरा, बहुत बहुत धन्यवाद। बिल्कुल सभी म्हारा जुड़ेड़ा सभी भाइयां ने घणो घणो राम जी राम। और पुणे रालूराम जी, बहुत बहुत धन्यवाद आपने। जय हो श्री कृष्णा। नेमीचंद जी, दीपक जी सुतार, किशोर जी गोदारा, कन्हैयालाल जी माली, बहुत बहुत धन्यवाद। गुलाब राम जी प्रजापति, लाभू राम जी गोदारा, बॉम्बे सेल, दिल दरवाजा नागौर, बीएल जाट, खुंडाला आरएलपी, राम राम साहब, प्रेम जी भादु, नेमीचंद जी सर, नेमीचंद जी, बहुत बहुत धन्यवाद। रमेश जी जाट, गेनाराम जी देवासी, तेतरोल, मगाराम जी पोटलिया बाड़मेर, अशोक जी डांगी, रमेश जी बेड़ा, पुखराज जी सुतार साहब राम राम, गोगादेव जी, भोजराज सिंह जी राम राम, भिखाराम जी जाट, छगन जी यादव साहब राम राम, भजन सियाग, राधेश्याम जी चौधरी, बहुत बहुत धन्यवाद आपने। सभी भाइयां ने म्हारा हाथ जोड़ घणा घणा राम जी राम। अब मैं आपरे बीच सेन भगत की कथा, सबूं पहले आपां गजानन जी की वंदना हिंदू धर्म अनुसार और फिर बाद रे मांयने आपके बीच और भगवान की कृपा हूं सेन भगत की कथा, बहुत अच्छी कथा है, ध्यान लगा के सुनना आप सभी भाई। बोलो गजानंद भगवान की जय हो। अपने अपने मात पिता गुरुदेव की जय हो। लोकेश जी सोनी अगुंता राम राम साहब, बहुत बहुत। प्रकाश जी सुतार साहब, मधुराम जी, बहुत बहुत धन्यवाद। बेनीवाल वक्ता राम जी। विजय जी पूनिया, बहुत बहुत धन्यवाद मेरे अजीज मित्र विजय जी पूनिया डूंगरगढ़, बहुत बहुत धन्यवाद। हाथ जोड़ वंदन करूं, धरूं चरण में शीश। ज्ञान भगति मोय दीजिए, कृपा सिंधु जगदीश। नाम तुम्हारा हे प्रभु, सब मंगलन को मूल। ज्ञान नैन तासूं खुले, मिटे सकल भवसूल। चित शुद्ध कर दीजिए, प्राणी चंचलता मिट जाय। प्रभु अपने निज रूप में लीजो मोय बसाय। गजानंद आनंद करो, दो सुमति में सीर। दुश्मन ने सजन करो, निवत जिमाऊं खीर। गजानंद जी की वंदना सबूं पहले। ए सुमरूं प्रथम निज देव सुंडाला, दूर करो नी मम सकल कलेसा। हे देवता रे दानव मानव सुमरे, ऋषि रे मुनि देवा भजत हमेशा। सुमरूं प्रथम निज तुमको गणेशा, दूर करो नी मम सकल कलेसा। हे माता तुम्हारी मैया गवर जा, पिता रे तुम्हारा पारब्रह्म बेसा। हे सुमरूं प्रथम निज तुमको गणेशा, दूर करो नी मम सकल कलेसा। सभी भाइयों को हाथ जोड़ निवेदन, आप सभी भाई शेयर कर देना एक बार। सेन भगत की बहुत अच्छी कथा। हे क्या गुण गाई सकूं मैं तेरा, अल्प बुद्धि नहीं विसर विशेषा। हे अचल राम पर कृपा कीजो, निर्विघ्न में दृष्टि रखना हमेशा। हे सुमरूं प्रथम निज तुमको गणेशा, दूर करो नी मम सकल कलेसा। बोलो गजानंद भगवान की जय हो। अब आपके बीच सेन भगत की कथा, बहुत अच्छी कथा है। अब भारत की भूमि है, संत लिख दियो, फक्कड़ बणो तो साचा बणो, साचा दीजो उपदेश। फकीरां मत बिगाड़ो भरत मुनि को भारत देश। संत बड़ो सुंदर लिख दियो, फक्कड़ बणो, साचा बणो, साचा दीजो उपदेश, फकीरां मत बिगाड़जो ओ भरत मुनि को भारत देश। आ संसार भगवान की कृपा आपां ने मौको मिलियो। जिंदगी जब तक रहेगी फुर्सत ना मिलसी काम से, कुछ समय ऐसा निकालो सजना प्रेम कर लो राम से। ओ ही दोहारो होदो है। आ राम नाम की लूट है, प्राणी लूट सके तो लूट, अंत समय पिछतावसी जद प्राणी जाएगा छूट। राम नाम भज्यो नहीं कर्यो ना हरि से हेत, अब पिछताया क्या हुए बंदा चिड़िया चुग गई खेत, बंदा तू चेत सके तो चेत। अब भारत की भूमि है, अनेक संत हुया, अनेक भगत हुया, भगत बीज पलटे नहीं, जो जुग जाए अनंत, ऊंच नीच घर अवतार लेवे, लेकिन वो रहवे संत को संत। सभी भाई जुड़ रहा हो, एक बार हाथ जोड़ निवेदन, आप सभी भाई शेयर कर देना अपने अपने सभी ग्रुपों में, अपनी आईडी पर, ताकि सभी भाई सेन भगत की कथा का लाभ ले सकें। बहुत अच्छी सेन जी महाराज की कथा। तो ये भारत के मांयने एक सेन जी एड़ा संत हुया, जका के भगवान घरे आया। क्यों आया? क्योंकि सेन जी की भक्ति देखी। तो ई कथा ने आपां ने ध्यान लगा सुणनी है। सेन भगत हुया ई भारत के मांयने मध्य प्रदेश बांधवगढ़ दामाखेड़ा करके गांव, नाई परिवार के मांयने सेन जी को जन्म हुयो। सेन जी को जन्म विक्रम संवत 1347, बैसाख बदी 12, तुला लगन, बण भेरू गोत्र के मांयने सेन जी को जन्म हुयो। सेन जी रो नाम सेनसुख, पिता को नाम श्रीचंद्र, माता को नाम गजला हो, गुरु को नाम रामानंद जी महाराज हो। सेन जी भगवान का बड़ा भजन करता। अरे आपां ने चाहे कि भगवान को भजन चोखी तरह करे जका भगवान है जको आधी रात का हाजिर हुया करे। तो सेन जी भगवान का एड़ा भजन करता। सेन जी पत्नी को नाम हो सुशीला। एक बार सेन जी राजा रे घरे सेन जी की ड्यूटी लाग्या करे, क्योंकि आजकल सिस्टम नी, पहले राजा को राज होतो। तो बांधवगढ़ दामाखेड़ा रे मांयने राजा वीर सिंह की सेन जी चाकरी को काम करता। दामाखेड़ा गांव रे मांयने राजा वीर सिंह के कोढ़ की बीमारी, कोढ़ की। सेन जी सुबह शाम राजा रे चाकरी रे मांयने जावता। अब देखो, एक दिन सेन जी सुबह का रचानी लेर राजा रे मेल रे मांयने रवाना हुया है। मन में विचार करियो कि हालां अब राजा के चाकरी करां। जद सेन जी रचानी ले, आपरो सामान ले और राजा के मेल के मांयने रवाना हुया, जाणा स्टार्ट हुया के सजना सेन जी रे घरे चार संत आयगा। अब देखो, सेन जी रे बड़ी टेंशन होगी, क्यों राजा के नौकरी में हालणो जरूरी है। बे धणियां का राजा है, बांके चाकरी रे मांयने हालणो भी जरूरी है। लेकिन आपां रे घरे कोई संत आया है, संत एक भगवान को रूप होया करे, किया करे नी, संत ने संत मिले जणा करे ज्ञान की बात, और मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात, चाहे दिन वो चाहे रात, लेकिन मिले हाथों हाथ। आपां केवां हाथों हाथ, अंग्रेज केवता हैंड टू हैंड, क्योंकि बा म्हारी भाषा ही। अब देखो सेन जी मन में विचार करियो, आपां रे घरे संत आयोड़ा है, आपां ने राजा री चाकरी में भी जाणो जरूरी है, लेकिन सबूं पहली कोई संसार में है, वो है संत। अब देखो, सेन जी के घरे संत आवे रे कांई बातां बणे, सभी भाई अपने अपने ग्रुप में शेयर कर देणा। सेनी भगत घरे संत पधार्या। ये उठ मिला रे दोनों नर नारी, ये चरण रे खोल चरणामत लीना। ये हिरदा में हेत हुया भारी, ये मिण जारी जारी ममता डोले। ए समझन सांसो है नाई, ए राख भरोसो राम जी को। ए राम रुझान करांला कांई, ए मिण जारी जारी ममता डोले राम। ए सेनी भगत घरे संत पधार्या। ए उठ मिला रे दोनों नर नारी। करे संत पधारिया। हरे रामा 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 रामा। अब देखो, सेन भगत घर संत पधारिया, उठ मिल्या दोनों नर और नारी। चरण खोल चरणामत लीना, जणा हिरदा में हेत हुया भारी। मिणदारी जारी ममता डोले, समझा सांसो है नहीं। राखीजो भरोसो राम जी को, राम जी रूठ्या तो आपां करांला कांई। ज्यों सेन जी के घरे संत आया, सेन जी संतां ने दंडोत करियो। महाराज बड़ी कृपा करी, आज म्हारे घरे आया हो। अब देखो, सेन जी आप आली घरआली ने कहने लागा, हे पत्नी, मने जाणो है राजा की चाकरी रे मांयने। और आपां रे घरे आयोड़ा है चार संत। भगवान का मोटा भाग हुवे जणा घरे संत पधारिया करे। अर हूँ राजा के चाकरी में नहीं जाऊं तो राजा थाने ठा ई है सुबह घाणी में घाल पील देई। सेन जी आप आली घरेलू स्त्री पत्नी सुशीला ने कहवण लागा, केवे स्त्री। सेन जी आप आली घरआली ने कह्यो है, केवे सेन जी सुणो नी स्त्री, अरे रसोई बणाओ संतां ताई। ए केवे रे सेन जी सुणो म्हारी स्त्री, ए रसोई बणाओ संतां ताई। ए तुम कामण सेवा मांई रेवो, ए मैं जाऊं राजा ताई। ए मिणदारी जारी ममता डोले। ए केवे रे स्त्री सुणो म्हारा सेन जी, ए सेवा रे करांला दोनों नर नारी। ए राजा रे रूठे तो बाई राज राखसी। ए संत रूठ्या ठौड़ ई नाई, मिणदारी जारी ममता डोले राम। सेन जी आप आली घरआली ने कहने लागा, केवे सेन जी सुणो म्हारी स्त्री, रसोई बणाओ संतां ताई, तुम कामण सेवा मांयने रहो, मैं जाऊंला राजा के पौरां ताई। मने राजा की चाकरी में जाणो पड़ी। बे धणियां का राजा, राजा जोगी अगन जळ ज्यांरी उल्टी रीत, डरत रहो परसराम जी, ए थोड़ीक पाळे प्रीत। सेन जी की घरआली ने सेन जी आ बात कही। सेन जी की घरआली पत्नी सुशीला बड़ी समझदार ही, कियो पतिदेव, हाची बात बताई दूं, महात्मा लिखियो साच केता डरिए नहीं। झूठी गर्जा करिए नहीं, हळकी बात के हुंकारो लगाजे नहीं, दान देर लारो पिछताजे नहीं, राम सिंवरता संकिए नहीं। हाची बात म्हारी मानो जणा पति देव, मरणा हूं कांई को डरणो, एक दिन जाणो नी तो ही है। हे पतिदेव, आया सो ही जावसी राजा रंक फकीर, एक सिंहासन चढ़ चले, एक बंध्या जावे जंजीर, उग्या सो ही आथसी, फूले सो कुमळाय, चिणिया देवळ गिर पड़े, जलमे जको ही मर जाय। हाची बात है के जन्म लियो जाने मरणो पड़सी, मौत नगारो सिर कूटे, लाख उपाय कितई करो लेकिन भजन बिना नहीं छूटे। जम राजा को आयो लरियो प्राण पलक में लूटे, हिचकी हाल हचीड़ो हाले जणा नाड़ियां तड़ातड़ टूटे। हाची बात पतिदेव मैं थाने कहूं, केवे स्त्री सुणो म्हारा सेन जी, सेवा करां दोनूं नर और नारी। राजा रूठी तो राज राखसी, लेकिन संत रूठिया तो आगे आपां ने ठोड़ा नहीं है। किती समझदार घराळी ही, क्योंकि सजना नर नारी का एक मता, रे बे बैकुंठा में पावे है सता। घर के मांयने दोनां को मतो एक होणो चाहिए। अब घराळी कने केवे, घराळी कीं केवे, घराळो कीं केवे ना, तो वो घर घणा दिन चल्या कोन करे। घर के मांयने पति और पत्नी को मतो एक होणो चाहिए। जणा महापुरुष लिख्यो के नर नारी का एक मता, जका बे बैकुंठा में पावे है सता। सेन जी के घराळी बड़ी समझदार ही, बड़ी पतिव्रता ही। बा कहने लागी, राजा रूठे तो राज राखसी, पतिदेव संत रूठ्या ठोड़ा नहीं है। अतीक बात कही राजा साहब। सेन जी मन में विचार करियो, बात तो आपांरी घराळी केवे जकी सही बात है। राजा रूठी तो ई गांव आपां ने बारे काढ़ दे, देश निकालो दे दे, लेकिन ए संत घरे आयोड़ा है, ए नाराज हुई गया ना, तो आगे भगवान के घरे आपां ने ठोड़ कोन मिले। आपां इयां करो, राजा रूठे तो रूठण दो, आपां तो आज राजा की सेवा कोन करां, आज आपां संतां की सेवा करां। अब देखो, सेन जी और सेन जी के घराळा दोनों राजा की सेवा रे मांयने लाग्या है। सॉरी, सभी भाइयों को बहुत बहुत धन्यवाद जुड़ने। एक बार फिर से सभी भाई शेयर कर दो। सेन जी और सेन जी घराळी देखो संतां री सेवा रे मांयने लाग्या है। और देखो, अठीने बे राजा का हलकारा मन में विचार करियो के सेन जी रोजीना आ जावे, आज सेन जी आया क्यों कोनी? अरे काल सेन जी ने राजा है जको घाणी रे मांयने घाल पील दे। क्यों राजा के कोढ़ की बीमारी है, सेन जी आर मालिश करे जणा राजा ने कीं आराम आया करे। आज सेन जी महल के मांयने आया कोनी, काले सेन जी की मौत पक्की है। क्योंकि सजना जगत और भगत के बैर हुया करे। राजा साहब थोड़ा सेन जी हूं प्रेम ज्यादा राखता ना, जणा बे हलकारा बड़ा रीसिया बळता सेन जी पर। अब देखो, अठीने भगवान को आसन थरायो, लक्ष्मी जी कियो, यो कांई? भगवान विष्णु कियो, ए लक्ष्मी, म्हारो भगत एक नाई परिवार के मांयने, नांव है सेन जी। म्हारी एड़ी भक्ति करी, आज घरे संत आयगा। अरे राजा के बारे चाकरी रे मांयने ड्यूटी लाग्योड़ी, आज सेन जी राजा रे गया नहीं। अरे राजा रे नहीं गया तो राजा सुबह सेन जी ने घाणी रे मांयने घाल पील दे। अरे बे सेन जी तो संतां री सेवा में लाग्योड़ा है। लक्ष्मी जी कहने लागा। भाई साहब, सभी भाइयों को एक बार फिर से मैं बता दूं कि मेरे फोन है, पास में पड़ा है, फोन पर फोन आ रहे हैं, फोन पर फोन आ रहे हैं, तो मैं हाथ जोड़ निवेदन करता हूं, मैं आपको लाइव के बाद बात करूंगा, क्योंकि ये दूसरा फोन है जो मैंने नंबर दे रखा है मेरा, जो जागरण बुकिंग के लिए जो नंबर दे रखा है, उस पर फोन पर फोन आ रहे हैं। तो जब तक मैं लाइव रहेगा, जब तक आपसे बात नहीं हो पाएगी। जैसे ही लाइव पूरा होगा कथा, आपसे जरूर बात करूंगा मैं। अब देखो, भगवान विष्णु लक्ष्मी ने कह्यो, ए लक्ष्मी, म्हारो भगत है सेन जी, आज हूँ सेन जी को रूप बणार राजा री मालिश करण मने जाणो पड़ी। जे हूँ नहीं गयो ना, तो सुबह सेन जी ने राजा घाणी रे मांयने घाल पील दे। बे धणियां का राजा है, राजा जोगी अग्नि जल से प्रीत लगाना ना चाहिए, सूता शेर जंगल का राजा उसे भी जगाना ना चाहिए। देखो भक्ति के बस में है भगवान कोई नर, देखो भक्ति करके सेन जी एड़ी भक्ति करी, भगवान देखो खुद सेन जी को रूप बना और देखो राजा के मेल रे मांयने जावे और कांई बातां। आधी रात रामा पोर कोई तड़को। भगवान देखो केड़ो रूप बणायो, पेर अंगरखी पागड़ी, खाक रचानी गाल। सेन जी को रूप बना कर अब दौड़ पड़्यो गोपाल। पेर अंगरखी पागड़ी जो खाक रचानी गाल, सेन जी को रूप बनार अब देखो दौड़ पड़्यो गोपाल। भगवान विष्णु खुद सेन भगत को रूप बनाए, खाक में रचानी गाल, और देखो सेन जी को रूप बना राजा रे मेल के मांयने जावे। अठीने सेन जी तो आपरी संतां की सेवा में लाग्योड़ा है। सेन जी ने कांई ठा म्हारी भगवान बेल आयगा राजा रे। और देखो भगवान खुद सेन जी को रूप बना राजा रे कने जावे। राजा पूछे, सेन जी थोड़ा मोड़ा घणा आया? के तो जागे रोगी रे, के जागे भोगी, के जागे कोई चोर, के कोई जागे भगत राम जी रा, ज्यारे लगी राम सूं डोर। के जागे रोगी ने के जागे भोगी, के कोई जागे चोर, के कोई जागे भगत राम जी रा, ज्यारे लगी है राम सूं डोर। ओ राम रस मीठो मीठो, इन पिए कोई संत सुजाण। ओ राम रस इतो मीठो है जो आज आप देखो 1100 जणा भाई जुड़्योड़ा ई राम रस ने पी रिया हो, 1100 नहीं हो, 4-5 हजार कम कम आप सुण रिया हो। क्योंकि एक फोन माथे पांच छह भाई जुड़ रिया हो। मैं आपको कोटि कोटि वंदन करता हूँ। आप सबां ने भगवान निरोगा राखे, आपरो प्रेम सदाई ओ बण्योड़ो रेवे। एक बार म्हारा साथ जिता भी जुड़्योड़ा 1000-1100 भायां सबां ने निवेदन, अपना अपना ग्रुपां में हगळा ही शेयर कर दीजियो और भगवान की कृपा हूँ चोखी तरह आपां बैठ भगवान का भजन। अब देखो, ए आधी रे रात रामा पोर कोई तड़को ई जी। ए सेन रे रूप हरि दे धार्यो। ए राजा रे हाथ लग्या प्रभु कई। ए कंचन काया हुई सारी, बिण धारी ज्यारी ममता डोले। ए समझ्या ने सांसो है नाई, सेन भगत घर संत पधारे। ए बिण धारी ज्यारी ममता डोलई। ए समझ्या ने सांसो है नाई, राखे भरोसो मोटे रे धणी कोई। ए राम रुचा रे कराला देखो भगवान एड़ी कृपा करी, वाह रे वाह सांवरिया सेठ। राम जी की माया रो पायो कोनी पार, वेद कोनी जाण्यो रे दयालु दीनानाथ। राम जी री माया रो कोई पार ही नी पायो। भगवान भगत सेन जी को रूप बणा और राजा रे महल के मांयने आया। राजा रे कोढ़ की बीमारी, राजा के पूरे हरीर के मांयने रसी पड़े है। राजा के बड़ी दुख और पीड़ा हो रही है। भगवान संत को रूप बणा, सेन जी को रूप बणा आया। राजा कियो, सेन जी मोड़ा घणा आया, आज मालिश, आज पूरो हरीर ही म्हारो दर्द करे। भगवान सेन जी को रूप बणायोड़ो, भगवान कियो, हे राजा साहब, थोड़ो मोड़ो तो म्हारे हो गयो है। कियो, कोई बात नहीं सेन जी, थोड़ी मालिश कर दो, जको म्हारे काई है, आ दुख पाछे जकी मिट जावे। अब देखो, राजा के पूरे हरीर के मांयने रसी पड़े, राजा के पूरे हरीर के मांयने कोढ़ हुयोड़ी, और भगवान देखो, राजा के हाथ लगायो है, हाथ लगाते ही राजा के एड़ो आराम आयो के कोढ़ ओढ़ हगळी साफ मिटगी। अब सजना काई बताऊं, भगवान को हाथ लग्या पछे सजना रेवे ही काई है। आधी रात पोर को तड़को सेन रूप हरि दे धार्यो। हरि का हाथ लग्या राजा के जणा कंचन काया राजा की होगी सारी। राजा के कोढ़ की बीमारी हुयोड़ी के तो भगवान को हाथ लाग्यो और राजा री बा कोढ़ की बीमारी एकदम तैयार हुई। अरे राजा ने कई सालां की नींद ही, राजा ने एकदम चोखी तरह नींद आयगी। राजा ने चोखी तरह नींद आई। भगवान तो देखो हाथ फेर परार पाछा क्षीर सागर गया। क्षीर नाम संस्कृत ने दूध में किया करे। भगवान वैकुंठ विष्णु को आसन, लक्ष्मी जी कियो काई हुयो? भगवान विष्णु कियो होणे काई है, राजा रे कोढ़ की बीमारी जार एकदम तैयार कर दिया। अठीने हमारे बीच बहुत अच्छे सिंगर गायक कलाकार नैनू जी देवासी, बहुत अच्छे गायक कलाकार हमारे बीच जुड़े, बहुत बहुत धन्यवाद आपका नैनू जी। अब देखो, भगवान विष्णु लक्ष्मी ने कहने लागा, ए लक्ष्मी, म्हारो भगत देन आज सेन भगत की बेल गयो मैं। अठीने राजा ने चोखी तरह निर्भय आयगी। हवा घंटो दिन चढ़गो, तावड़ो आयगो, पण राजा उठ्या कोनी मेल के मांयनूं आपरे कमरे रे मांयनूं। अठीने बे सैनिक मन में विचार कियो रे, ए राजा 4 बजे हमेशा उठता, बोबाळा करता, म्हारे हरीर दुखे, म्हारे शरीर दुखे। लेकिन आज राजा हवा घंटो दिन चढ़गो तो ही राजा उठ्या कोनी। ईरो मतलब राजा को आज ढोलिये रे मांयने हास निकळ गो है माचे माथे ही। क्यों, राजा के कोढ़ की बीमारी ही लागे। आज राजा जी का पैंकड़ बोलगा है, आपां इत्ता हारा नौकर हां, फटाफट आज हमाळो लो। नहीं लोग बातां करी, इत्ता इत्ता नौकर हां, राजा को हास जो माचे माथे निकलियो है। लोग बातां बणाई, फटाफट हालो। तो हलकारा बे कहने लागा, हरि हरि करता रामा बोल्या हलकारा। ए हरि हरि करे रामा बोले हलकारा जी, ओ जी। ए अज राजा उठिया नाई, बेगा रे चालो बिलम मती लावई। ए दिन चढ़े कोई कारण काई, बिणदारी जारी ममता डोलई। ए समझा ने सांसो है नाई, राख भरोसो भाया मोटे रे धणी कोई। ए राम रुजा रे करां कांई, सेन भगत घर संत पधारे। बोलो सेन जी महाराज की। हर हर करता बोले हलकारा, अजे राजा उठिया नाई, बेगा चाओ बिलम मत लाओ, दिन चढ़गो होगो कारण कांई? कारण कांई है राजा, दिन कीकर चढ़ियो? अब देखो हलकारा बात करण लागा महाराज, बेगा हालो जा राजा साहब ने देखो तो खरी, राजा साहब गया परा तो नहीं है। जद हलकारा दौड़्या दौड़्या गया तो आगे चौकीतरे राजा साहब निर्भय नींद लेवे, खर्राटा भरे। राजा के कई साल की नींद आई। राजा साहब चौकीतरे देखो हूता है। हलकारा मन में विचार करियो, ए राजा साहब रोजीना तो आं हरीर में रसी पड़े, आज हरीर ही एकदम तकड़ो है, नींद भी चौकीतरे ले रिया है, इरो कारण कांई है? हलकारा जार रजोई उघाड़ी तो राजा थोड़ो माथे टीलो लाग्यो, राजा जजक उठ्या। राजा उठते ही आपके हरीर कानी देखियो, हरीर के माथे कोडोड़ एकदम स्याप हुयोड़ी। राजा ने ठा पड़्यो रे राजे सेन जी आपारे कने आया। अब देखो राजा हलकारा ने कहने लागा, केवे राजा सुणो हलकारा, अरे रात भारी ही किणरी, अरे उण भगत ने बेगो बुलावो, मैं सोचूं देऊं कांई, बिणजारी ज्यांरी ममता डोले। राजा कियो रे सुणो हलकारा, राते भारी किरी? हलकारा मन में विचार करियो, राते भारी सेनजी की ही। सेनजी रात राजा के चाकरी में आया कोनी। राजा साहब ने रीस बड़ी तकड़ी आयोड़ी है। अर अब सेनजी ने जको पक्की कोई फांसी को हुक्म दे या घाणी के मांयने घाल पी ली। सैनिकां ने राजा कह्यो, राते सेनजी की बारी ही ना, आप इयां करो, म्हारे कने सेनजी ने बुलार लेर आओ। मैं सेनजी ने इनाम देणी चाहूं, इनाम। हलकारा मन में विचार करियो के राते सेनजी आया कोनी, लेकिन हलकारा और राजा ने कांई ठा हो के राते तो बे भगवान हा आया जका। जदे हलकारा दौड़िया दौड़िया गया सेनजी के घरे, जार सेनजी ने कहने लागा, हे सेनजी, थाने राजा साहब याद करिया है। सेनजी आप आली घराली ने कियो, देख ले, हूं थाने कियो नी, हूं राजा की चाकरी में नहीं जाऊं, राजा दिनूं के म्हारे फांसी को हुक्म जारी करी या घाणी में घाल पी ली पक्का। ए सैनिक मने बुलावण वास्ते आयगा। सभी मित्रां ने हाथ जोड़ निवेदन, आप ज्यादा से ज्यादा एक बार जरूर सभी भाई अपने अपने ग्रुपों के अंदर शेयर जरूर कर देना। ये भारत की भूमि है, ऐसे संत महापुरुषों की धरती। अठे आज 70 साल पहली खेतेश्वर भगवान राजपुरोहितां रे मांयने हुआ, पर्चो दियो, ट्रेन जाम करी वे। खेतेश्वर भगवान भारत के मांयने, राजस्थान के मांयने, जालोर जिला सांचौर तहसील खेड़ा गांव रे मांयने जन्म हुयो। पिता शेर सिंह, माता सणगारी। गुरु गणेशनाथ जी को शब्द लाग गयो और एक ब्रह्मा जी को आसोतरा और आसोटा के बीच ब्रह्मा जी को धाम बणायो और भगवान की कृपा में ब्रह्मा जी को मंदिर के तो पुष्कर में रखे आसोतरा रे मांयने। ये भारत की भूमि है, ऐसे संतों की भूमि है। याद करो, संत धना भगत हुआ भारत के मांयने, राजस्थान के मांयने, टोंक जिला धोनकला गांव, पनोजी हरतवाल का लड़का, माता का नाम रेवा देवी, विक्रम संवत 1472। भगतमाल गीता के अंदर लेख आवे, त्रिलोकी को नाथ जाट के रह गयो, हली रह गयो, हली रात का माटा माटा करतो रुखाली। छिपा जाति रे मांयने नामदेव भगत हुआ भारत के मांयने, महाराष्ट्र राज्य रे मायने सोलापुर जिला पंढरपुर कस्बो नरस ब्राह्मणी गांव रे मायने, नाम नामदेव छिंपा, पिता दामा सेठ, माता गुणाई, गुरु रामानंद जी महाराज, पत्नी को नाम राधाबाई, गुरु को नाम रामानंद जी महाराज। साची भक्ति नामदेव री कहिए, मरियोड़ी धेन जिवाई, देवळ फेर हरि दर्शन दीना, घरे छान प्रभु छाई, जग में सांचा की राम जी सजाई, कर्म कटे 84 छूटे, जीवड़ो प्रेम पद पाई। ये ऐसे संतों की भारत की भूमि है, याद करो। कुछ सीखने को मिलता है हमें। आप कई कई वीडियो, फालतू वीडियो घणा ही शेयर करो, लेकिन इस कथा को आप शेयर करो तो एक अलग ही नजारा होगा, सभी भाइयों तक जाएगी ये बात। भारत की भूमि ऐसे संतों की। अब देखो, सेन जी मन में विचार करियो, आज आपां रात ने राजा की चाकरी में गया कोनी, ए हलकारा बुला ने आया है, इरो मतलब राजा आज आपां ने खत्म कर दे। सेन जी आपरे घरे संत आयोड़ा, बां संतां ने कहने लागा, हे संतां, केवे सेन जी सुणो म्हारा संतां। देखो कांई केवे। केवे रे सेन जी सुणो म्हारा संतां। मैं जाऊं राजा ताई। राजा रे लूटे तो भायां राज रे राखसी। संत रूठ्यां तोड़े नाई। जीवता रिया तो आपां पाछा रे मिलांला। जीवता रिया तो आपां पाछा रे मिलांला। नहीं तो मिलांला सरगां माई। बिणजारी ज्यांरी ममता डोले। समझ्यां ने सांसो नाई। राखे भरोसो भाई राम जी को। राम रूठ्यां रे करांला कांई। बिणजारी ज्यांरी ममता डोले। अब देखो, सेन जी आपरे घर आयोड़ा संतां ने कहने लागा, हे संतां, केवे सेन जी सुणो म्हारा संतां, मैं जाऊं राजा के मेलां माई, जीवता रिया तो पाछा आय मिलांला, नहीं तो मिलां आगे सरगां रे मायने। हाची बात बताऊं संतां, काले थे म्हारे घरे आया, हूँ राजा के मेल के मायने राजा की मालिश करण वास्ते जावे हो। म्हारे राजा रे कोढ़ की बीमारी है, रोजीना मने जाणो पड़े। लेकिन आज काले थे आया, जरा मैं मन में विचार करया, सेवा रोजीना राजा री घणी करां, आज संतां री सेवा कर लां। अब राजा रूठी तो रूठ जाई, के तो घाणी में घाल पील दे, के फांसी रो हुक्म कर दे, के जको अठूं गांव निकालो दे दे, देश निकालो दे दे। इतो विचार कर संतां, मैं आपकी सेवा रे मायने लाग्या हां। हाची बात बताऊं, अब राजा रो हुक्म आयो है, मने मेल रे मायने बुलाया है, के तो राजा मने घाणी में घाल पीली या राजा मने फांसी चाढ़ी। सेन जी ने कांई ठा हो, आपां रो रूप बणार भगवान आ राजा के कोढ़ झाड़ दी, लेकिन बा लीला भगवान की एक अलग ही लीला ही। जदे संत केवणे लागा, सेन जी इतो होच मत करो। केवे संत सुणो मारा सेन जी, थे रहो राजा रे मेलां माई, के तो राजा भली विचारे नहीं तो आ मारी देह थां ताई। के तो राजा भली विचार दे थाने छोड़ दे, अर यदि थाने फांसी को हुक्म करे, अर घाणी रे महीने घालण को हुक्म करे, बी टेम थे मने याद कर लीजो, मैं घाणी रे महीने पी लां, मैं फांसी चढ़ां, क्योंकि थे मारी सेवा रे महीने रुक्या हो। आ गलती थारी नहीं है, आ गलती एक मारी है। वा रे वा सांवरिया सेठ, प्रभु थारी माया ने कोई पार नहीं पायो है। अब देखो सेन जी आपके घरूं सैनिकां रे साथे राजा रे मेल रे महीने जावे। राजा जाते ही बड़ा खुश और एकदम हरी पळपळाट करे। सेन जी मन में विचार करियो रे, आपां रोजीना आवां जणा राजा के हरीर के माथे रस्सी पड़िया करे, लेकिन आज राजा को हरीर पळपळाट क्यों पड़े है? सेन जी देखो राजा के हामी जाते ही केवणे लागा, हे राजा। और सेन जी देखो काई केवे रे, काई बातां बणे है। केवे रे सेन जी सुणो मारा राजा, याने बुलायो कारण काई। ए सेवा रे चाकरी बेगी रे बोलावो, संत गण पे मारे घरे माई। सेन भगत घरे संत पधार्या, कूट मिल्या रे दोनों नर नारी। ए चरण रे खोल चरणामत लीना, हिरदा में हेत हुया भारी। मिलता री जरी ममता डोले, समझा सांसो हे नाई। राख भरोसो राम जी को, राम रुक्या रे करां काई। ए केवे रे राजा सुणो मारा सेन जी, हुकम करो थे मां ताई। ए राज रे पाट रे थाने दीना, दाल बाटियो मां ताई। बिणजारी जारी ममता डोले, समझा सांसो हे नाई। राख भरोसो राम जी को भाई, राम रुक्या रे करां काई। हरे रामा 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 रामा। अब देखो सेन जी जार आप राजा ने कह्यो, हे राजा, केवे सेन जी सुणो मारा राजा, किया बुलायो कारण काई? सेवा चाकरी बेगी भोळो, संत कळपे मारे घर माई, मारे घरे संत आयोड़ा है, बांरी मने सेवा करणी है, थारो काई काम है बेगो भोळो, मने घाणी रे महीने घाल पी लो के मने फांसी देवो, पहली तो आ बताओ। राजा हाथ जोड़िया सेन जी मुंडा के। सेन जी बड़ा अचंभे में पड़ गया के राजा साहब मारे मुंडा के हाथ क्यों जोड़े? अब देखो, सेन जी के हामी राजा लंबा लंबा हाथ जोड़िया, हे सेन जी, धन्यवाद आपरा माता और पिता ने धन्यवाद सेन जी, थारे कारण मारे कोढ़ झड़गी। रात थे हाथ लगायो मारे, रात थे हाथ लगाते मारे कोढ़ की बीमारी एकदम रड़ी रेट होगी है। बी टेम रे मांयने सेन जी कियो, राजा साहब कांई बात करो, मैं रात थारे महल रे मांयने आयो ही कोनी। राजा कियो, सेन जी झूठ मत बोलो, रात थे मारे महल में आया और मारे हाथ लगायो, हाथ लगाते ही मारे एकदम कोढ़ की बीमारी रड़ी रेट होगी। सेन जी हाथ जोड़िया, राजा साहब मैं थारे रात महल के मांयने आयो ही कोनी। मैं तो रात मारे घरे हो, मारे घरे चार संत आयगा, जरा मन में विचार करियो के संतां री सेवा करां, आज राजा के घरे हालां कोनी। रात मैं थारे महल में आयो ही कोनी। राजा कियो, सेन जी हाची बात बताऊं, थे राते मारे महल के मांयने आया, हूँ थाऊं बात करी, मैं कियो सेन जी मोड़ा घणा आया, जणा थे कह्यो के मोड़ो तो हुगो। अठीने सेन जी हाथ जोड़िया, नहीं राजा साहब, मैं थारे महल में आयो ही कोनी। राजा अचंभे में पड़गा के रात महल में आया, सेन जी के मैं आयो कोनी। राजा साहब कियो, जणा सेन जी बे हा कुण है? सेन जी ने विश्वास हुगो के ओहो, राते आपां संतां री सेवा में लाग्या, आपां चोखी तरह भगवान का भजन करां। राजा है बड़ा रीसवान हा, आपां की भेल राते भगवान आया है। क्योंकि संसार के मांयने एड़ो कोई आदमी कोनी जको कोढ़ मिटा सके। आ कोढ़ की बीमारी मिटाण वालो एक सांवरो गिरधारी है। वो सांवरो कीड़ी ने कण राम जी पूरवे, हाथी मण भर खाई, अनड़ पक्षी आकाशा उड़े, बीने भी राम जी चुगाई। राम जी का राख भरोसा भाई, जे तू राखे राम भरोसो घर में कमी न रेवे काई। बी टेम रे मांयने राजा कह्यो, सेन जी जणा रात आया जका कुण हा? सेन जी कियो, हे राजा, कोढ़ मिटावण वालो एक ही वो सांवरो गिरधारी। भगवान आया राते है। आप हालो मारे घरे पूछ लो, भले मैं रात मारे घर पर हो। राजा साहब हाथ जोड़िया, सेन जी धन्यवाद है, थारी वजह हूं मैं भगवान का दर्शन कर लिया। भगवान की बात तो भगवान की बाद में है, हगळा ऊं पहली मारे कोढ़ की बीमारी एकदम रड़ी रेट होगी। रावळिया रमता रया, आसन रही रे भभूत, पाळ चढ़ंता देखिया, पंड राजा रा पूत। विचार करो सज्जना, ये समय मिला है, इस समय का सदुपयोग करो आपां। तुलसी नर का क्या बड़ा, समय बड़ी बलवान, काबा लूटी गोपियां, बे अर्जुन बे बाण। आपां विचार करां जिंदगी में एड़ा ही मजा हुई, लेकिन सज्जना विचार कर लीजो, एड़ो मौको बार बार नहीं मिलेला। आपां होचां के जिंदगी रे मांयने इयां नी आपां चोखी तरह रेहां, कोई भरोसा नहीं है जिंदगी का। आया हां तो कुछ अच्छो काम करो, मुंडे मूं अच्छो शब्द बोलो, सगळा ऊं मिल परार रहो। आज आपां सगळा ऊं मिल परार रेवां तो काल ने लोग याद करी के आदमी तो पछे आदमी हो, मोत्यो मूंगो हो। आज आपां ई जिंदगी में छोटी सी में आज आपां कोई दूसरो तू ता कर ली, तो सज्जना के तिल कोरा भला, के लेणो तेल कढ़ाई, अध बिचली कूलर भूंडी, बा दोनों दिनों ही जाय। विचार कर लीजो। रोजीना मैं आपने कहतो रहूं, जिंदगी में अच्छो काम करोला तो अच्छे की पूछ अच्छी है, भूंडे री पूछ भूंडी व्या करे, क्योंकि टाबर चोखो काम करे जणा मायतां ने धन्यवाद मिल्या करे के फलाण जी के बेटो तो पछे बेटो ही हो, पूछो ही मती भली बातां। धन्यवाद है भाई ईरा माता और पिता ने जको एड़ो पूत जन्म्यो है। धन्यवाद किने आवे? माँ बाप ने आया करे। गलत काम करो ना तो ये भूंड माँ बाप ने आणी है के जबर जन्म्यो और मायतां रे धोळी आंख्यां रो। ई वास्ते आपां ने अच्छो करणो है जिंदगी रे मांयने। मैं हाथ जोड़ निवेदन करूं, आपां ने रस्ते रे मांयने कांटो है, कांकर है, रोजीना हटाता रहो। और भी कोई काम, ऐसा ऐसा काम है जो आपां काम अच्छो करता रहो जिंदगी के मांयने, दूसरे को हमेशा भलो करणो, आपां ने हमेशा अच्छी सोच राखणी। कदे पड़ोसी रे कने फायदो हुवे तो आ नहीं होचणी के इरे फायदो क्यों हुवे। भगवान नूं यही अरदास राखणी है, भगवान आज इरे फायदो हुयो तो काले म्हारे ही फायदो कर दे। आ आपां सोच राखां जिंदगी रे मांयने, दिनों दिन आपां आगे बढ़ां, आपां कोई पड़ोसी ने देखकर दुखी हो जावां तो आपां रे भगवान की कृपा हमेशा लॉस ही होतो रही, कदे फायदो कोनी हुवे। ये बात पक्की है, विचार कर लीजिए। ई वास्ते हमेशा अपनी सोच अच्छी रखो, पॉजिटिव सोच रखो, नेगेटिव सोच हटा दो। जिंदगी के अंदर काम आएगा। अच्छी सोच राखां, अच्छा रो नतीजो अच्छो, भूंडा रो नतीजो भूंडो है। आजकल दुनिया दुखी क्यों है? दुनिया पड़ोसी के कारण घणो दुखी है। झूंपड़ा रे कने पड़ोसी दो मंजिल बिल्डिंग ठोकाई लो, झूंपड़ा रे एक रोटी छूट जी, आखो दिन टेंशन मौज रही, बेटो कठूं लायो रे, तकड़ी ठोकाई रे बिल्डिंग, आखो दिन झूंपड़ा रो बेटो टेंशन ले। हैं? ई वास्ते सज्जना टेंशन आपां ने कीं लेणी नहीं है। भगवान से हमेशा याद रखो, हे सांवरा, आज ये पड़ोसी एड़ो बंगलो ठोकायो है, सांवरा म्हारी कृपा कर दे, तो भगवान कृपा कर दे मिनटां में। लेकिन आपां सोच गलत राखां के इरे क्यों हुयो, ओए काल आपां हाथ बराबर हुवे ज नहीं हुवे, इने पाछो पिंदे बैठाणो ही है, कीं कर परा'र, इयां नहीं बैठा तो हरपंचां रो चुनाव लड़ाई काढो जो अबके पिंदे बैठा है तो पाछो आपां जैसो ही कर देणो। एड़ी आपां सोच राखां तो सज्जना आपां के कदे प्रगति नहीं हो सके। ये भारत की बात है, भारत की भूमि है ये से। अच्छी सोच रखो। आ भारत की भूमि ऋषियों की मुनि है। याद करो, आपां रे ऐसा सूरवीर जका बारे का देश भी गुणगान करे। भीमजी का बेटा घटोत्कच की मूर्ति इंडोनेशिया में लाग्योड़ी है। बांरा बेटा बर्बरीक हुया, महाभारत के मांयने आपको शीश को दान कर दियो। लखदातार बणगा, लाखां में लाधे नहीं अरबां में जोय, अरब खरब भेळा करे जणा लाधे बेड़ा एक न का दोय। सीकर के मांयने खाटू श्याम रूप पूजीजे, बे भीमजी का पोता हा। कुछ अच्छा करो। खासकर म्हारा युवा पीढ़ी ने समझाणी चाहूँ कि आप नशे पतों वंचित रिया करो, किसी प्रकार को नशो पतो नहीं करणो है। और भगवान की कृपा आपां नशे पतों वंचित रेहां तो आपां रो शरीर ही बड़ो अच्छो रहे। हमेशा गाड़ी की गति है जिकी धीमे राखो। युवा पीढ़ी का लोग ज्यादा गाड़ी ने तेज चलाया करे। ये छोटी छोटी बातां रो आपां ने ध्यान राखणो है। अब मैं तो थाने कांई समझाऊं, हगळा ही समझदार ही हो, फिर भी म्हारो थोड़ो घणो फर्ज बणे, क्योंकि आप मेरा एड़ा भगत म्हारे साथ जुड़ेड़ा हो, जका म्हारी बात कई मानो। बहुत अच्छी, मैं आपने धन्यवाद देणी चाहूँ कि आप भी म्हारी बात मान रिया हो, कई भाई मानते हैं, मैं आपको धन्यवाद देता हूँ भाई साहब। ऐसा आप जीवन के अंदर कुछ नियम बना लो, ऐसा काम नहीं करेंगे, ऐसा अच्छा काम करेंगे, तो सज्जना आपां रो बेड़ो पार हो जाए। और जिंदगी के अंदर कभी जागरण सत्संग के अंदर मैंने भी प्रण लेकर रखा है, कभी आज तक मैंने कभी लेडीज सिंगर जागरण के अंदर, सत्संग के अंदर कभी नहीं नचाई है मैंने, और नहीं भी आगे नचाऊंगा मैं। मेरा जहाँ जाएंगे सत्संग करेंगे, सभी जगह जाता हूँ, चाहे जोधपुर जाऊँ, चाहे सीकर जाऊँ, चाहे बाड़मेर जाऊँ, चाहे जैसलमेर जाऊँ, चाहे बीकानेर, चाहे चूरू, हर जगह जाता हूँ सत्संग देने के लिए। प्रोग्राम जागरण के अंदर बहुत अच्छा भाइयों का प्रेम मिलता है। रात भर, पूरी रात रात सत्संग सुनते हैं। ये आप भाइयों का प्रेम है और भगवान की कृपा, एड़ो प्रेम हमेशा बण्यो रही, आपकी कृपा। घणे फोन आवे, नाचण वाळो केवे जठे मैं फोन ही काट दूं, बात ही कोनी करूं। जिंदगी के एक अंदर प्रण ले रखा है, कभी लेडीज डांसर कभी जागरण सत्संग के अंदर नहीं नचाएंगे। मर्यादा में रहकर सत्संग और जागरण करेंगे, मर्यादा के अंदर रहकर, क्योंकि महापुरुषों की वाणी। आज हम जागरण सत्संग के अंदर लेडीज केड़ा केड़ा सीन है, डांस कर रिया है, केड़ा असली डांस का वीडियो आप देखो हो जागरणां रे मांयने, शर्म आने की बात है, बहुत ही बड़ी शर्म की बात है। जागरण सत्संग के अंदर कितने पब्लिक बैठी रहती है, जिसके अंदर हमारी बहन बेटियां हैं, छोटे छोटे बच्चे हैं, वहां पर अश्लील हरकत करते हैं डांस करके, तो उस छोटे छोटे बच्चों पर क्या संस्कार लागू हो गए? चलो आपां तो ठीक है, और बड़ा तो और कीं कोनी, लेकिन छोटा छोटा आपां आने वाली जो युवा पीढ़ी होगी, जो छोटे छोटे बच्चे, उन पर क्या प्रभाव पड़ेगा? वो अश्लील डांस देखेंगे। आज जागरण के अंदर आप जाते हो, कहाँ सेन जी की कथा मिलती है, कहाँ सती अनुसुईया की मिलती है, कहाँ ध्यानदास खाती की मिलती है, कहाँ 12 ओढ़णी की मिलती है, कहाँ रूपांदे की मिलती है। जोड़ जोड़ लोग भजन गा रिया है, सुण रिया है, तालियां पीट रिया हो, लेकिन ये दिनों दिन हमारा हिंदुत्व धर्म में लुप्त होता जा रहा है दिनों दिन। ये सत्य बात है। मैं हाथ जोड़ निवेदन करता हूँ, ऐसी कभी सत्संग प्रोग्राम और जागरण प्रोग्राम के अंदर ऐसा कार्य मत रखो कभी भी। मैं सभी समाज के भाइयों से मैं निवेदन करता हूँ, और भगवान की कृपा है। हाँ, कोई शादी ब्याह का प्रोग्राम हो तो कोई रखो, कोई बात नहीं है, लेकिन जागरण और सत्संग के बीच आप ऐसा रखते हो प्रोग्राम, ये बहुत अच्छी बात नहीं है। कितने लोगों पर प्रभाव पड़ता है। जणे तो महात्मा ने लिख्या कि संत ने संत मिले जणा करे ज्ञान की बात, और मूर्ख ने मूर्ख मिले जणा के थप्पड़, नी माने तो चोखी लात। सत्संग के अंदर जाओ, चोखी तरह आपका हगळा बैठा बैठा एकदम प्रेम सत्संग सुणे, लेकिन जठे डांसर आयोड़ी हुए, जठे लोग भीड़ में आवे कोनी, ऊपर ताली जा जार पड़े के रुक जा, रुक जा, मने देखण दे, बा हाची नाचे रे, बा तकड़ी नाचे रे। देखो लोगां की सोच, मैंने अपने कानों से सुना है। हम एक तो सत्संग के अंदर जाते हैं कुछ सीखने के लिए, लेकिन वहां पर जाके लोगों की भावना देखो कि बा तकड़ी नाचे रे। ऐसे ऐसे शब्द बोलते हैं जो मैं आपको अपने मुख से नहीं बोलता। तो उस सत्संग और जागरण का क्या फायदा हुआ? उस जागरण और सत्संग का क्या फायदा हुआ? जागरण सत्संग के अंदर आप डांसर नचाते हो, पर लोग ऐसी बातें करते हैं वहां पर जाते ही कि हाची नाचे, वो फलाणो ढीकड़ो, हजार बात करते हैं। इसलिए मेरा हाथ जोड़ निवेदन आप जैसे भाइयों को, हमेशा सत्संग की मर्यादा रखिए और जागरणों के अंदर मर्यादा रखिए। मैं भी कोई ज़्यादा बड़ो कोनी, 23 साल की अवस्था है म्हारी भी, और मैंने भी प्रण लिया है कभी डांसर कभी नहीं नचाऊंगा। जहाँ भी, आज भी मेरे पास दो तीन फोन आए थे, हरसुख जी नवरात्रि के प्रोग्राम के अंदर आपको जागरण देना। मैंने कहा जागरण तो दे देंगे। बोला लेडीज डांसर। मैं कह्यो डांसर तो आप 50 लाख रुपए मेरे को दोगे तो भी नहीं नचाऊंगा। मैं सत्संग जागरण करूंगा तो मर्यादा में रहकर जागरण करूंगा, चाहे कुछ भी हो। पैसे मेरे लिए कुछ नहीं है, मेरे लिए सबसे बड़ी बात है वो है सत्संग और आपका प्रेम देखता हूं। आपका प्रेम, जहां प्रेम होता है वहां मैं चला जाता हूं 300 किलोमीटर भी, जहां प्रेम नहीं है वहां 20 किलोमीटर भी नहीं जाता मैं, क्योंकि मुझे पता है आप जैसे भगत लोगों का। अभी लगातार मैं सत्संग चल रही थी मेरे लगभग 20 दिन से, सभी जगह बहुत अच्छा प्रेम मिला भाइयों का, लेकिन ऐसी आप सत्संग सुनने का आनंद और है। अब ज्यादा आपने कांई कहूँ, आप सभी भाई समझदार ही हो और म्हारी बातां ने पर आप गौर भी करियो, काफी भी सहमत भी हो और भगवान की कृपा बण्योड़ी रेवे। और मैं आप सभी म्हारा साथ युवा साथी, माता बहना सभी सत्संग सुण रही है, हाथ जोड़ आपने निवेदन। तो ऐसे देखो अब आपके बीच सेन जी महाराज, राजा ने कह्यो, राजा बे भगवान आ। राजा हाथ जोड़ लिया, सेन जी थारी वजह मैं भगवान का दर्शन कर लिया। अब देखो राजा कह्यो, केवे राजा सुणो म्हारा सेन जी, हुक्म करो थे माताई। राजपाट सेन जी मैं थाने दीना, खाली दाल बाटियो माताई। ओ राज है, ओ पाट है, हगळो मैं सेन जी थाने अर्पण करूं, क्योंकि थारी बजो म्हारी कोढ़ झड़गी, मने भगवान का दर्शन होगा। हे सेन जी, मैं आपने हाथ जोड़ निवेदन करूं, ओ राजपाट हगळो थारो ही है। सेन जी कियो, नहीं राजा, मैं एक संत हूं, एक भगवान को भगत, म्हारे ई राजपाट हूं करणो कांई है? नहीं राजा, झूठी बात नहीं है। अब देखो, सेन जी कहने लगा, हे राजा, मने कोई राज की जरूरत है, न कोई पाट की जरूरत है, मने एक भगवान के नाम की जरूरत है, वो मैं लेऊं तो रहूं। बी टेम राजा कहने लागा, वाह रे वाह सेन जी महाराज, धन्यवाद आपरे माता और पिता ने, धन्यवाद सेन समाज के अंदर जिन्हें ऐसा भगत हुआ आपके अंदर है। अब देखो राजा सेन जी ने कहने लागा, हे सेन जी, मैं आपको एक बात बोलूं के मैं दर्शन करना चाहूं मैं भगवान का। तो बी टेम रे मांयने राजा सेन जी ने केवण लागा, ए केवे रे राजा सुणो मारा सेन जी, हे मैं मांगूं सो है नाही, मैं तो रे मांगूं अटल अविनाशी। हे मैं तो रे मांगूं अटल अविनाशी। हे थे म्हाने देवो कांई, हे मिट जारी ज्यांरी ममता डोलई। हे समझां रे सांसो है नाही, राख भरोसो राम जी कोई। हे राम रुज्यां रे करांला कांई, मिट जारी ज्यांरी ममता डोलई। राजा साहब केवण लागा, केवे राजा सुणो सेन जी, मैं मांगूं सो है नाही। सेन जी केवण लागा, हे राजा, थे मने राजपाट मती दो, मैं थां कनूं एक चीज मांगूं, थारी कोढ़ झाड़ गियो जके का दर्शन मैं करणी चाहूं। राजा रे आंख्यां में आंसू आयगा। सेन जी, वो संवरो आयो ही आयो। अरे नरसी भगत की बेली, अरे नानी रे भरियो देखो मायरो। संवरा आया आया नामदेव की बेली। अरे राधा छपरो छावियो। संवरो आयो आयो, अरे धना भगत की बेली, अरे तुम्बा में हीरा निपजाविया। सेन जी कियो राजा, केवे सेन जी सुणो मारा राजा, मैं मांगू जको तो थां कने है ही कानी। मैं मांगू अटल अविनाशी, वो थे म्हाने देवो काई। मैं चीज थां कनूं मांगू, थारी कोढ़ झाड़ गियो जके का दर्शन मैं करणी चाहूं। राजा कियो, सेन जी थे एड़ा भगवान का भगत, थाने दर्शन हुया कोनी, और देखो मैं कदे राम जी रो नाम लियो कोनी, लेकिन थारी वजह ऊं मने भगवान का दर्शन हो गया है। राजा कियो, धन्यवाद है सेन जी आपरी भक्ति ने। दर्शन करावण वाला तो थे हो मने, अब हूँ थाने काई दर्शन करा सकूं सेन जी? राजा हाथ जोड़ लिया, वो दर्शन माऊं नहीं हुवे। बी टेम रे मांयने राजा सेन जी रो हाथ पकड़ माथे माथे रखियो, हे राजा, ओ हाथ मारो माथे पर क्यों रखियो? राजा केवणे लागा, सेन जी, ओ हाथ थारो माथे माथे ई वास्ते रखायो के थे म्हारा गुरु बणो। देखो, सेन जी महाराज बे राजा है जका चेला बणे है और कांई बातां। ले नारेळ चरणां में रे धरियो, ले नारेळ चरणां में धरियो, हाथ रख्यो देखो सिर ताई। केवे रे सेन जी भव जन तारण, जुगारे जुगां रो सांचो साईं। सेन भगत घर संत पधार्या, कूट मिल्या रे दोनूं नर नारी। हे राम जनां ने राम पुरवे, वेद पुराण में गाई रे। हे सेन भगत की महिमा गाई, सुणे सुणे ध्यान लगाई रे। हे गावे रे बजावे, सुणे रे प्रेम से, सदा रे सरग में जाई रे। सेन भगत घर संत पधार्या, कूट मिल्या रे दोनूं नर नारी। हे राख भरोसो भायां राम जी को, राम रूज्यां रे करां कांई। हरे राम। राजा ले नारेळ, राजा चरणां में धरियो, हाथ धरो म्हारे सिर ताई, केवे राजा, भवजन तारण जुगां जुगां रो है साचो साईं। राम जनां ने राम पुरवे, वेद पुराणां में गाई, सेन भगत की कथा गाई, सुण सुण ध्यान लगाई, गावे बजावे सुणे सांभळे, सदा सरग में जाई। ऐसी सेन जी की भक्ति देख भगवान खुद सेन जी को रूप धार राजा रे कोढ़ की बीमारी झाड़ दी और राजा का सेन जी रे पगां में जार पड़िया, राजा थे मने थारो चेलो बणाई दो। देखो राजा होते हुए भी, लेकिन सेन जी की एड़ी भक्ति ही, राजा कियो रे वाह रे वाह सेना, धन्यवाद थारी भक्ति ने, धन्यवाद सेन समाज ने, थारे जेड़ो भगत हुयो। वे सेन भगत भारत के मांयने मध्य प्रदेश राज्य बांधवगढ़ जिला दामाखेड़ा गांव के अंदर विक्रम संवत 1347 को सेन जी महाराज को जन्म हुयो। नाम सेनसुख, पिता श्रीचंद्र, माता गजला, पत्नी सुशीला। गुरु रामानंद जी महाराज को सेन जी के शब्द लाग्यो और शब्दां मार्या मर गया, शब्द छोड़ायो राज, शब्द की पहचान करी जका का सरिया काज। ओ शब्द राम के लाग लखन के लाग्यो, लाग्यो सीता माई। ओ एक शब्द हनुमान जी के लाग्यो जणा कूदगा पाणी के माई। ओ शब्द रंका लाग्यो, बंका लाग्यो, लाग्यो सदन कसाई, सो पढ़ावत गणिका के लाग्यो, लाग्यो मारवाड़ की मीरा बाई। ये सेन जी महाराज की कथा थी। बहुत अच्छी कथा, आपको थोड़ी शॉर्टकट जरूर सुनाई थी, क्योंकि जागरण प्रोग्राम के अंदर पूरी सुनाते हैं, लेकिन अभी आपको हल्की सी शॉर्टकट लेते हैं। कन्हैयालाल जी सारस्वत साहब, बहुत बहुत धन्यवाद, आपके कंठों पे सरस्वती विराजमान है, आपका प्रेम है। गोविंद कुमार जी राम राम साहब, लिखमाराम जी सैनी साहब, जगदीश जी राम राम, और कन्हैयालाल जी जय हो, जय हो, बहुत बहुत धन्यवाद। नथुराम जी देवासी जी, बहुत बहुत धन्यवाद। कालू राम जी प्रजापत वास साहब, आप बहुत बहुत धन्यवाद आपको। सभी भक्तों को बहुत बहुत धन्यवाद। फोन ऊपर फोन आ रिया है, हाथ जोड़ निवेदन भाई साहब, जैसे ही लाइव पूरा होगा तब आपसे बात करूंगा, पहले आपसे बात नहीं कर पाता हूं। अजय कुमार जी राम राम, भोरू जी राम राम, पूनिया बालूराम जी राम राम। भगत के वश में है भगवान, कोई नर देखो भक्ति करके। बिल्कुल पूनिया बालूराम जी, पूनिया की प्याऊ से। शिंभू राम जी कड़वासरा, बहुत बहुत धन्यवाद। राम राम सा कड़वासरा साहब, खासा दिन हूं जुड़िया हो। चौधरी पूनाराम जी जाट, नेमाराम जी खिचर मानपुरा की धरती से मेरे अजीज मित्र राम राम। ओम प्रकाश जी धुंधवाल, पोकर कुमार जी, छेलाराम जी कुलधर, बुलद सिंह जी धोलिया जालोड़ा, सुरेश जी सारण, नरेना जी गुजर, पूरे परिवार के साथ कथा सुनी, बहुत ही आनंद आया आपकी कथा में। पुनेरा बालूराम जी बहुत बहुत धन्यवाद आपको। चुनाराम जी बरेड़े खारिया तला से, सुरेंद्र सिंह चौहान बाड़मेर से मेरे बहुत अजीज मित्र, राम राम सुरेंद्र भाई, कैसा है? खासा दिनों जुड़े। सतीश जी सारण, रावताराम जी, बाबू जी सेन साहब राम राम, कैसे हो अशोक जी? सुरेंद्र भाई मैं एकदम ओके हूँ। ओम प्रकाश जी डूडी साहब राम राम, कैसे हो डूडी साहब? सीआर बोबिया साहब जय हो। मुकना राम जी गोदारा लोहावरा राम राम। पर्स जी राम राम। राम अवतार जी सोलंकी साहब बहुत बहुत धन्यवाद आपने। सभी मित्रों को जय खेतेश्वर दाता की जय हो। बिल्कुल पुखराज जी सिंह जी राजपुरोहित साहब, वेद प्रकाश जी राम राम, बनवारी लाल जी खावा रामनगर, बहुत दिनों के बाद मिले हो लाइव पर। बिल्कुल सुरेंद्र जी, इतने दिन प्रोग्राम चल रहे थे मेरे। जीतू जी बाना राम राम जीतू भाई, गोविंद जी मंडा, हरदीन राम जी राम राम, बेबी जी काला आपकी सोच बहुत अच्छी है, धन्यवाद बेबी जी काला जी। प्रसाद जी सुतार, बनवारी लाल जी खावा रामनगर, बहुत बहुत धन्यवाद देता हूँ बनवारी लाल जी, आपका प्रेम है। अब की बार लॉकडाउन भगवान की सत्संग की थी, इसलिए जमाना भी बहुत अच्छा। बिल्कुल साहब, बहुत अच्छी आपने सत्संग सुनी। जोधपुर और बाड़मेर वासियों ने बहुत अच्छी मेरी सत्संग सुनी। इस बार बाड़मेर के अंदर 15 साल बाद बहुत अच्छा जमाना है और जोधपुर एरिया में भी काफी जमाना है, जो खबर आ रही है। चुनाराम जी, बालाराम जी, श्याम कुमावत, भेराराम जी, सत्यनारायण जी रांकावत साहब, हेमाराम, आमाराम जी राम राम साहब, शांतिलाल जी पड़ियार साहब राम राम, सतीश जी शरण जाट राम राम, सूरत से भाई राम जी राम, बिल्कुल सतीश जी राम राम, संतोष चौधरी, बहादुर सिंह जी चौहान, शंकर जी प्रजापत साहब, नरेंद्र सिंह जी राजपूत साहब राम राम, बुधाराम जी तालानिया साहब राम राम, शरण जी, कवड़ी राम जी, आज की कथा के लिए बहुत बहुत धन्यवाद। योगेंद्र सिंह जी राठौड़ साहब बहुत बहुत धन्यवाद। जय माता की हरसुख जी, जय साहब माता दी की। आजकल आपके दर्शन हो रहे हैं, बहुत खुशी की बात है। बहुत बहुत धन्यवाद, आपका प्रेम है पुखराज सिंह जी राजपुरोहित साहब। बेटी चंचल और सुनील को ओर से प्रणाम। बिल्कुल, बेटी चंचल और सुनील को भगवान खुश रखे। भोरू राम जी, तेजाराम जी सुतार, सकाराम जी बिश्नोई, मोतीराम जी पंवार, बुधाराम जी तालानिया, परसराम जी माली साहब, सारण कौराडी धोला से राम राम, हुक्माराम जी सियाग, जगदीश जी जांगू राम राम। जगदीश जी कैसे हो? सोनाराम जी, हम आप सभी आपकी कथा पूरी सुनी, धन्यवाद। पोकराम जी, बहुत अच्छा जमाना कथा सुनकर, लॉकडाउन में मौसम अच्छी बारिश है। विजय जी चौधरी राम राम भाई, बम्बलू बीकानेर से बहुत बहुत धन्यवाद चौधरी साहब। विजय जी पूनिया, बालूराम जी द्वारकाधीश, कैलाश जी सारण, चौथा राम जी बामणिया, राजू राम जी गुज्जर, कथा बहुत अच्छी थी, धन्यवाद। बुधा राम जी तालनिया, गोविंद राम जी मंडा, प्रकाश जी सेन, भंवरलाल जी सुतार, मोहन राम जी चौधरी, बनवारी लाल जी खावा, तेज सिंह जी राजगुरु, सुरेश जी सारण। बरसात है क्या अशोक जी? बिल्कुल, पहले की, आज की नहीं है। सयोजी लाल जी राम राम, हनुमान राम जी पटेल साहब राम राम, जय नारायण जी जनागल राम राम साहब, तेजाराम जी कड़वासर, आपके दर्शन हो रहे हैं, बहुत खुशी की बात है। पन्नालाल जी खिचड़ साहब ने लिखा, आपका प्रेम है भाई साहब, बहुत बहुत धन्यवाद आपको। कामख्या माता जी की कथा जरूर साहब। नरपत राम जी राम राम, ईश्वर सिंह जी, मोहित जी राम राम, पद्मा राम जी बेरा, लक्ष्मण जी सुतार, महेंद्र सिंह जी, ईश्वर राम जी, चंपालाल जी जाखड़, तुलसीराम जी प्रजापत, झुंझाराम जी राम राम, मोहन सिंह जी चौहान, सतीश जी सारण जाट, जय जसनाथ जी महाराज की कृपा बनी रहे। बिल्कुल जा। मगाराम जी मेला, बहुत अच्छे मित्र मेरे। मगाराम जी राम राम, कैसे हो? अरे गुरु जी रामा सामा तो कर लो। मेघाराम जी बेनीवाल साहब राम राम, खुश रहो, मौज करो मेघाराम जी। भगवान खुश राखे आपको मेघाराम जी। भोरूलाल जी जेसीपी, हमके तो भगवान की लहर कर दी बिल्कुल। हनुमान राम जी पटेल साहब, मादाराम जी मंडा, हनुमान जी लामरोड, भंवरलाल जी बिश्नोई, आदू राम जी आसू, भोमाराम जी राम राम, सुमित जी गुप्ता साहब राम राम, बहुत बहुत धन्यवाद। सातापुरी से राम राम, पाकाराम जी कनावा, राजेंद्र जी सारण, शंकरलाल जी जानी दांता, तेज सिंह जी राजगुरु, बहुत अच्छा, बहुत बहुत जमाना ऐसा, धन्यवाद साहब। राणा राम जी सुतार, हुक्माराम जी सियाग, पिन्नू जी तांडी, रामकुमार जी रमेश, मगाराम जी मेला, ओम प्रकाश जी गुर्जर साहब, महावीर जी गिल्ला राम राम, अशोक जी राम राम, आपका बहुत बहुत धन्यवाद महावीर जी। एच.आर. चौधरी, राजेंद्र जी सारण। आप सुनाओ, आप कैसे हो मगाराम जी? मैं बिल्कुल ठीक हूँ सा। मगाराम जी बेनीवाल साहब ने लिखा, गुरु जी राम राम। बिल्कुल मेघाराम जी राम राम, भगवान खुश रखे। मनीष कुमार जी बिश्नोई साहब राम राम। घेवर जी सोनी, हनुमान राम जी बेनीवाल साहब टीम, मनोज जी रामावत, भोरू जी जेसीपी, राजेंद्र जी सारण, रामस्वरूप जी चौधरी, अशोक जी जोशी, मोहन जी राम जी भादू, राजेंद्र जी सारण, हुक्माराम जी सियाग साहब राम राम, लक्ष्मण जी जय माँ ब्राह्मणी, सुरजाराम जी राम राम, सुरेश जी सारण। अब रोजाना लाइव आना हरसुख जी, कल मेरे प्रोग्राम है, प्रोग्राम आएंगे तो लाइव नहीं आ पाऊंगा, कल मेरे प्रोग्राम है। जसराज जी, सनवार लाल जी ढाका, रामकिशोर जी रेलिया, हड़माना राम जी पटाल, राजा राम जी भजन सुनाओ, बिल्कुल साहब। राजेंद्र जी सारण, योगी रामस्वरूप नाथ जी राम राम, शिंभू राम जी कालिया, युवराज जी जाट, एसकेपी, बगदाराम जी गहलोत, संपत जी जांगीड़, मदन जी पटेल, अशोक जी जोशी, बुल्लाराम जी गोदारा, राम राम साहब, रमेश कुमार जी जयपुरा, संपत जी सांखला साहब, पूर्ण सिंह जी राम राम। हम तो आपसे मिलना चाहते हैं, बिल्कुल मिलो जरूर, नागौर आओ कभी। धन्नाराम जी सुतार, जात पूछे संत पूछने का ज्ञान मोल करो, तलवार पड़ी रहे नो म्यान। राम राम भाई साहब। राजू जी गुर्जर साहब ने बहुत अच्छी बात लिखी है। मोहन सिंह जी सियाग, गुड्डू जी गहलोत, जितेंद्र जी, जेठाराम जी मंडा, दिनेश जी माली साहब, योगी रामस्वरूप जी, और कांई हाल है? बढ़िया है साहब। हनुमान जी जाट, खेराज जी जाट, राम राम साहब। भाकर राम जी कवा, जाटियावास, जय महादेव, बिल्कुल। मोतीराम जी राम राम, पगड़ा राम जी राणा, मुकना राम जी गोदारा, रूपा राम जी राव, सुरेश जी सारण, राजेंद्र जी सारण, राम राम साहब, भेरा राम जी, शिव शंकर बाड़मेर से साहब, सत्संग का आनंद आ गया, धन्यवाद भेरा राम जी। ओम प्रकाश जी गोदारा, मुकेश जी भाटी साहब, महेंद्र जी गुर्जर, नीलेश जी भार्गव, कौन सा बड़ा कलाकार? राम राम सा, राम राम सा, बहुत बड़े कलाकार हो आप। नीलेश जी भार्गव साहब, आपका प्रेम है, ये आपका आशीर्वाद है भाइयों का, और भगवान की कृपा, आपको प्रेम बण्यो रेवे। नीलेश जी भार्गव साहब, बहुत बहुत धन्यवाद। तोलाराम जी गोयल, पूनम जी जाट, ओम प्रकाश जी भाटी बोरुंदा से, किशन जी चौहान, राम राम। सुखदेव जी पटेल, दिनेश कुमार जी, जेठाराम जी मंडा, भोरू जी जानी साहब, राजेंद्र जी सारण, भगोला राम जी बारेड़े, मेघाराम जी बेनीवाल, गुरु जी खाना खाओ, भगवान घणो देवे भाई। तुलसीराम जी जाट, प्रवीण जी कुमार जी गोदारा, दरिया जी राम राम साहब, हड़माना राम जी पटेल राम राम साहब, गुमाना राम जी भाटी साहब, धनराज जी राम राम, कन्हैयालाल जी सुतार साहब, गजेंद्र जी सोनी, पूरी कथा सुनी, बहुत अच्छी थी। नौरत माली जी राम राम, ओम प्रकाश जी, चैनाराम जी देवासी, कृष्णा कुमार जी, आज तो आप उदास लग रहे हो। बिल्कुल ही उदास नहीं हूं मैं। अलडाट चौकीदार सतीश कुमार जी राम राम, कैसे हो? बहुत अच्छे मित्र मेरे। अलडाट जी सीकर से हैं। शंकरलाल जी सुतार साहब, बहुत बहुत धन्यवाद। सुमेर जी थोरी, अंबाराम जी बोस, राजेंद्र जी सारण, डालाराम जी, रामेश जी सियाग, सोनाराम जी चौधरी, एक नाम ले लो सा महेंद्र भाटी का। महेंद्र भाटी जी को बहुत बहुत धन्यवाद। सोनाराम जी चौधरी नाथरू, एक नाम ले लो सा महेंद्र जी भाटी साहब को राम राम। हीराराम जी पड़ियार साहब, पोपट जी परमार साहब, एम.के. कुमार जी, नागौर में कौन सा गांव है आपरो, एक बार आपसे मिलना चाहते हैं। अशोक जी जोशी साहब, मेरा गांव हरीमा है सा, नागौर आके फोन कर देना, मेरा नंबर दिया हुआ है। ताराचंद जी सियाग, लाडू राम जी सुतार, ओम प्रकाश जी जाट, कथा एक वीर तेजाजी महाराज की सुना चुका हूँ भाई साहब। कालू राम जी सारण, मांदा लाल जी, क्या भाई साहब नाम थोड़ा, मन्नादाल जी राम राम, हरलाल जी खिलेरी साहब, राजेंद्र जी सारण, संतोष जी भादू, सुरेश जी राम राम, अमरबाई जी चौधरी, खेताराम जी चौधरी, मालाराम जी देवासी, सुमेर जी थोरी राम राम भाई साहब थोरी साहब, राजेंद्र जी सारण, अशोक जी राम राम, महेंद्र जी गुर्जर साहब राम राम, भेराराम जी कभी भाई बाड़मेर पधारो बिल्कुल साहब, रामप्रकाश जी कदव, प्रेम सिंह जी सोलंकी, प्रसाराम जी राम राम, राजेंद्र जी सारण, रामचंद्र जी जांगीड़, सुरेश जी पटेल राम राम, दीपाराम जी चौधरी, सुरेश जी सारण, गणपत सिंह जी तंवर, बहुत अच्छे भाई, ये हमारी संस्कृति और संस्कार है। सत्संग भजन सुन के दिल को खुश कर दिया, धन्यवाद साहब गणपत सिंह जी। सोन जी सोलंकी साहब राम राम। नाम छोड़ो भजन सुनाओ। कृष्ण कुमार जी राम राम, बिल्कुल साहब। राजेंद्र जी सारण, खेताराम जी, भियाराम जी, चैनाराम जी, रामचंद्र जी, राजेंद्र जी सारण, लाभूराम जी गोदारा साहब राम राम, गणेश जी राम राम, रामेश्वर जी जाखड़, प्रकाश जी पवार, ओम जी मुंड, हमको भी याद करो। नौरंग जी सारस्वत बहुत अच्छे मित्र मेरे, हेमासर की पावन धरती से सारस्वत परिवार का ये पूरा गांव हेमासर है, जहाँ मैंने अभी बाबा रामदेव जी का जागरण दिया था। नौरंग जी सारस्वत सूरत से देख रहे हैं, इनका गांव है हेमासर बीकानेर। हेमासर बीकानेर के अंदर है। बहुत अच्छा प्रेम मिला इनका और पूरा गांव रात भर मेरी सत्संग सुनी। बहुत बहुत धन्यवाद नौरंग जी आपको, जो आपके गांव हमें बुलाया था जागरण देने के लिए। नौरंग जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। ओम प्रकाश जी पड़ियार, खेताराम जी, शंकरलाल जी सुतार, राजेंद्र जी सारण, मानालाल जी राम राम, दीपक जी सुतार, पोपट जी परमार, मोहन सिंह जी, तेजाराम जी, तेजाराम जी सुतार, गौरीलाल जी, रामधन जी स्वामी, सदैव जी लोहार, कांस जी महाराज, टीडिया कला, संपत जी जांगीड़, बहुत बहुत धन्यवाद आपका। कैसे हो संपत जी? उस दिन मिले थे आप। प्रकाश जी पंवार, राजेंद्र जी सारण, मिश्रीलाल जी तरड, परवाना राम जी राम राम, पोपट जी परमार, प्रेमाराम जी सैन, तुलसाराम जी जाट, अर्जुन जी, धनराज जी नायक, जगदीश जी, भरत जी चौधरी, संस्कार है सत्संग भजन, धन्यवाद तुम्हारे माता पिता को। पन्नालाल जी खींचड़, आपका प्रेम है। नीलेश जी भार्गव राम राम सा, बहुत बहुत धन्यवाद। परसराम जी, जोगचंद जी पटादू, ताराचंद जी जांगीड़, राजेंद्र जी सारण, कुंभराज जी चौधरी, सुनील कुमार जी बिश्नोई, बलदेव जी चौधरी, आपकी जितनी बड़ाई करूं कम, मैं दिल खुश कर दिया। धन्यवाद बलदेव जी, आपका प्रेम है। आसाराम जी पटेल, राजेंद्र जी सारण, धन्यवाद। गुड नाइट साहब, बिल्कुल साहब। तेजाराम जी, कानानाथ जी राम राम, सिद्ध, तेजाराम जी, सोन जी राम राम, कंचन जी शर्मा, भाभी जी राम राम, शीला बाई जी राम राम, लिखमाराम जी सैनी, आपके ग्रुप का भजन बहुत अच्छा गाते हो, धन्यवाद। राजू जी गुर्जर राम राम सा, नंबर भेजो। राजू गुर्जर बागड़िया, मेरा नंबर दे रियो है भाई साहब, कथा के ऊपर देखो आप। राजेंद्र जी सारण, ज्ञान सिंह जी राम राम, खेताराम जी, जोगाराम जी जाट, शिवराम, शिवभरत जी राम राम, आप बहुत दिनों से शकल देखी, शिवराम जी बहुत बहुत धन्यवाद। राजेंद्र जी सारण, चुनीलाल जी जोशी, बजरंग सिंह जी राठौड़, नेखाराम जी चौधरी, प्रकाश जी पंवार, ओमाराम जी, जसराज जी चौधरी, राजेंद्र जी सारण, शाश्वत रामदयाल जी मोड़ साहब, बहुत बहुत धन्यवाद। मियाँ बीबी दोनों जुड़ गए आप, रामदयाल जी, सुरेश जी सारण, रामरस दियाराम जी, लाइव भजन सुनकर मन खुश हो गया। सोन जी सोलंकी साहब राम राम, सुरेश जी सारण, मेरी बेटी हिना आपको नमस्कार कर रही है, बेटी खुश रहो। भेराराम जी बहुत बहुत धन्यवाद। सुरेश जी सारण, दिल्ली सूं अर्ज करूं सा चामुंडा माता रो भजन। अशोक जी जोशी बिल्कुल साहब, चामुंडा माता मंडोर के अंदर। गेवरराम जी सोनी, पुरबाराम जी, कल सुनाएंगे आपको चामुंडा माता का भजन, जरूर सुनाएंगे। पुरबाराम जी, हेमाराम जी जाट सिंगर, संपत जी जांगीड़, सोनलाल जी तरड़, कुंभाराम जी चौधरी, कैलाश जी गोदरा, राजू राम जी माली, मुकनाराम जी साहू, बाबूलाल जी चौधरी, जगदीश जी शर्मा, सुरेश जी सारण, ओम प्रकाश जी राम राम, सभी भाइयों को राम राम, तुलसीराम जी जाट, आप सभी भाइयों को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। मेरे फोन भी काफी आ रहे हैं, देखो इतने फोन आ रहे हैं कि अभी तक कम से कम 50 फोन मेरे फोन पर आ चुके हैं। अब फोन बात करना भी जरूरी हो गया, कोई प्रोग्राम वालों के भी फोन आ रहे हैं, सत्संग के लिए फोन आ रहे हैं। आप सभी से बात करना, बहुत बहुत धन्यवाद पारस जी। आप सभी भाइयां ने हाथ जोड़ म्हारा घणा घणा राम राम। मैं एकदम खुश हूँ, आप भाइयां रो प्रेम है, मौज है सा, बिल्कुल सा, बहुत बहुत धन्यवाद, आपरो आशीर्वाद बण्यो रहे। जय हिंद, जय भारत, जय राजस्थान, राम राम सा।